बाप रे, 12:30 हो गे। अरे का करत हस ओती रे? भात ला दे तो, मोला भूख लागत हे। अउ का सब्जी बनाए हस? अरे का सब्जी बनाहूँ? खट्टा भाजी तो बनाए हँव। साले, एती मोर तबियत खराब हे त खट्टा भाजी बनाए हस। मैं नइ खावँव भाजी उजी। नइ खावस तो जा, तोर बहिनी घर ले ला ले सब्जी। अरे मैं ओकर घर नइ जावँव रे, वहाँ के डोकरा बहुत खतरनाक हे। हाँ? नइ जास त चुपचाप इही भाजी म खा। ले जात हँव तबे। अरे ये साले डोकरा इही मेर बइठे हे। सुते हे का? हाँ? चल चुपचाप चल। आज तो मस्त सब्जी के जुगाड़ हो गे। अबे रुक बे, काला लेगत हस बे? सब्जी तो लेगत हँव गा। अबे साले, मैं खाएच नइ हँव त कइसे लेगत हस रे? अरे एकेच कनी तो लेगत हँव गा, अउ तो बहुत कन हवय गा। ले ठीक हे, जात हँव मैं। अबे रुक बे, हाँ दे पहिली, साले नहीं तो। अबे नोनी, खाना निकाल तो बेटी। अगर सब्जी नइ हे गा, कहाँ निकालहूँ खाना? सबो ला उही लेगत हे गा। अरे अभी तो सब्जी देखे रहेंव गा, लगथे वो दीदी च खाए हे। साले तोर आए 1 मिनट नइ होवत हे, ओला खाए कहात हस तें? तोर तो सारा लबरा दोगला, नहीं तो आज के बाद मोर घर में दिखाई मत देबे तें। नइ आवँव रे साले डोकरा, वो आज के बाद एक कटोरी ल भी नइ लावँव। अरे ला ना कटोरी ला रे।